व्रतं बृहदाजम्मा वधूपादेवाय व्यानारण्या च एतस्मादज्ञा सरवतरिचः सामान्यजगरे नागंसिजगरे तस्मादजायता तस्मादजायन्त एकेजो भयादतः कामो हजगिरे तस्माजाता भजावय आज्ञम्बरे किमोक्षं वदसद्विष्यः पदयागो सूत्रो अजायत चन्द्रमा मनसो जातद्रोः सूर्यो अजायत देहनाकं वैमानः सजस्रभूर्विसाचाः शान्तिदेवाः सम्प्रतः प्रतिवेदशास्त्रविश्वकर्मणः समवर्तता क्रीडशतुषार्गतद्रूपमेति तन्मृतसदेव ज्ञानमते वेदाहमेतं कौरवं महान्नमादित्यवर्णं तमसः परसात तमेव विद्वादिमतिमेय ब्राह्मणे रुचं ब्राह्मणे जनयन्तो देवा अग्रे वृत्तप्रवन्दाय देवं ब्राह्मणो विद्यादशदेवा अजन्मजे श्रीचते लक्ष्मी सवज्ञां बहुरात्रे पारच्वेन रूपमचिनो व्याधाम्बाइष्णो अनागनाथो नन्तर्गणीनाम धर्मं धनोनि कवीनः शतकोशेन अजसा कवीन्द्रः सर्वं तमेना निर्गेण सुतायकारेण वचवनेन निर्णयभरेण जगद्यो नमयकोस्तेन सुरालयवस्ते सर्गलिङ्गिवसी सगों शिष्टा संयुधानिरोहणेन सगों षष्टिशालका बाहुः शुक्रकत्रवाः प्रतिविरिविष्टा बृहस्पति भरिधियानधेन